सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। सुप्रीम कोर्ट कहलक चुनावी बॉन्ड योजना हे असंवैधानिक। राजनीतिक दल बताथन केतना भेटायल चंदा। नंदकिशोर यादव सर्वसम्मति से बिहार विधानसभा के अध्यक्ष निर्वाचित कैल गेलन। औरंगाबाद के देव में सूर्य महोत्सव आज से। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी नोखरा सौर परियोजना आज राष्ट्र के करतन संबोधित। किसान सभे पंजाब में रेल रोकलन, आज हो सका है देश भर में बंद के ऐलान। राहुल के भारत जोड़ो न्याय यात्रा बिहार के औरंगाबाद पहुंचल। कुछ देर लेल राहुल गांधी गयाजी हवाई अड्डा पर भी कार्यकर्ता से भेंट कैलन। अशोक चौहान के महाराष्ट्र से भेटाए राज्यसभा के टिकट बीजेपी दे। फारूख अब्दुल्ला कश्मीर में अकेले लड़तन चुनाव। बिहार में नियोजित शिक्षक सभे के भेटाए 5 बेर मौका, 3 बेर ऑनलाइन, 2 बेर ऑफलाइन। 19 तक भर सका थन ऑनलाइन लेल फार्म। मोरी गांव असम के जूट मिल में लगल भयंकर आग। मध्य प्रदेश के शिवपुरी स्थित कांग्रेस कार्यालय पर चलल बुलडोजर। नेपाल सीमा पर 2 करोड़ के लहसुन पकड़ल गेल। कतर के अमीर से मिलन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। दोहा में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के होयल भव्य स्वागत। पाकिस्तान के आईएसकेपी भारत में आतंक के साजिश रच रहा है। गाजा पर इजराइल हमला के विरोध में इटली में कैल गेल प्रदर्शन। अमेरिका के जॉर्जिया के एगो स्कूल में 2 गो हमलावर चलेलन गोली, 4 लैकन हो गेलन घायल। बहरीन में भी बना भव्य हिंदू मंदिर। 20 फरवरी के राज्यपाल महाबोधि सांस्कृतिक केंद्र बोध गया में करतन नमामि निरंजना अभियान के शुभारंभ। फतेहपुर के प्रमुख बनलन अनीता देवी त मोहड़ा के प्रमुख बनलन रूबी देवी। मैट्रिक परीक्षा में लेट पहुंचे पर उसके एंट्री न मिलल। डोभी के बहेरा थाना में संतरी के धकिया के भाग गेल दारू तस्तर। और अब कुछ खेल के समाचार। इंग्लैंड के साथे टिशार्का टेस्ट मैच में कप्तान रोहित शर्मा और जडेजा ठोकलन शतक। भारत पहिलका दिन पहला पारी में बनौलक 5 विकेट पर 326 रन। टी20 विश्व कप तक मुख्य कोच बनल रहतन राहुल द्रविड़। दोसर का टेस्ट में दक्षिण अफ्रीका के खिलाफ न्यूजीलैंड की स्थिति मजबूत। बैडमिंटन में भारतीय पुरुष टीम चीनी टीम के आगे घुटना दिलन टेक। चली चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।